सियासत तनाव ते इंतशार ते जबर फैलाने वाले नाल हुण कोई बहस नहीं होवेगी। वज़ीर-ए-आज़म आज़ाद कश्मीर फैसल मुमताज राठौर दा अवामी एक्शन कमेटी ते नाम निहात एहतजाज दी कॉल ते टोक मौकफ। एक्स ते लिखिया, मैनू बड़ा अंदाजा है रियासत विच इंतशार फैलाने वाले नासिर नू असल तकलीफ किस गल दी है। मखसूस सियासी जिथे ते ट्रोल्स इस वेले आजाद कश्मीर विच अफरा तफरी फैलाने ते तुले हुए ने, धरने जलाओ घेराओ ते हंगामा आराई करने वाले नासिर तालिबान खारजियां ते हामी ने। ज्वाइंट अवामी एक्शन कमेटी नाल माजी विच होने वाले सारे मुज़ाकरात दा मैं गवाह हां। गैर सियासी ते गैर पार्लिमानी ग्रुप ने कोशिश के बावजूद मुज़ाकरात दी मेज उत्ते आउण तो इनकार किया। एक्शन कमेटी ते लीडर ते बयानात रिकॉर्ड उत्ते ने ते ओह सियासत ते रियासत उत्ते धावा बोलन तू पीछे नहीं हटणगे। रियासत परमन एहतजाज दा हक दे देनी है, पर ब्लैकमेलिंग या यरगमाल बनाने दी इजाजत हरगिज नहीं दी जाएगी।